सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 4 दिनी चैती छठ के आज तिसरका दिन है। सांझ पहर लोग डूबैत सूरज के अर्घ देतन। कोरोना के चलते प्रशासन घाट पर न जाए के निहोरा कर रहलक है। सभे लोग अपन अपन घर में आज डूबैत सूरज के अर्घ देतन त ई निमन होयत। कोरोना के लेके 11 हाई लेवल ग्रुप गठित कैल गेल है। देश में कोरोना संक्रमित मरीज के संख्या 1000 के पार पहुंच गेलक है। सबला बेसी 203 मरीज महाराष्ट्र में, एकर बाद 202 मरीज केरल में मिलन है। अगले 27 आदमी के मौत भी हो चुकल है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 15 है। एगो मरीज के यहाँ भी मौत हो गया है। बाकी खुशी के खबर ये भी है कि 2 गो कोरोना मरीज एकदम से चंगा हो गए है। बाहर से आवे वालन के बिहार के बॉर्डर पर रोकल जा रहा है। जिला और राज्य के सीमा सील कर देवल गेल है। लॉकडाउन तोड़े वालन पर मुकदमा दर्ज करल जा रहा है। साथे साथे प्रधानमंत्री और गृह मंत्रालय ई ऐलान कैलन है कि लॉकडाउन तोड़े वालन के 14 दिन क्वारंटीन सेंटर भेजल जाए। उड़ीसा में कोरोना मरीज सभे लेल 1000 बेड वाला 2 गो अस्पताल में काम बड़ी तेजी से लगल है। ऐसा संभावना है कि ये दोनों अस्पताल समय से पहले पूरा होके तैयार हो जाए। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान अपने सड़क पर उतर के लोग के समझौलन सोशल डिस्टेंस के माने साथे साथे कोरोना से बचे के उपाय भी बतौलन। गुजरात सरकार कोरोना के बचाव में जुटल कर्मी सभे लेल 25 लाख बीमा के घोषणा कैलक है। बिहार के मुजफ्फरपुर में इंसेलेफ्लाइटिस से एगो बच्चा के मौत हो गया। एक तो कोरोना और ऊपरे से लइकन के गर्मी में ई बीमारी। पीलीभीत में पुलिस के जवान अपन ड्यूटी के साथे साथे जरूरतमंद सभे लेल खाना भी बना रहलन है और ओखनी के बीच खाना बांट रहलन है, जे एगो नीमन कदम है। तेलंगाना में कुछ स्वास्थ्यकर्मी मिलके एगो गर्भवती महिला के 7 किलोमीटर दूर ले जाके अस्पताल में भर्ती कैलन। उत्तर प्रदेश के 71 गो जेल से 11,000 कैदी के पेरोल पर कोरोना के चलते रिहा कैल जाए। कितने लोग दूर संचार कंपनी से निहोरा कैलन है कि जबले कोरोना के प्रकोप देश में है तबले इनकमिंग और आउटगोइंग के सेवा बहाल रखल जाए, चाहे मोबाइल में पैसा हो चाहे न। अगले अगले सरकारी और निजी संस्थान देश और राज्य सरकार के मदद कर रहलन है। कोरोना से स्पेन के 86 वर्षीय राजकुमारी मारिया के मौत हो गया है। जर्मनी के वित्त राज्य मंत्री थॉमस शेफर कोरोना के चलते आत्महत्या कर लेलन है। अमेरिका में कोरोना के मरीज के संख्या 1,34,000 के पार पहुंच गया है। अमेरिका में 24 घंटा में 518 आदमी के मौत हो गया है। अमेरिका के कुछ क्षेत्र में बवंडर आवे से जीवन अस्त व्यस्त हो गया। फिलीपींस में एगो जहाज दुर्घटनाग्रस्त हो गया। नेपाल के सभे अंतर्राष्ट्रीय उड़ान पर रोक लगा देवल गेल, जेकरा से नेपाल में आयल विदेशी पर्यटक के सामने समस्या खड़ हो गया। कोरोना दुनिया के 200 देश के अपन चपेट में ले लेलक है। अबले 31,776 आदमी के मौत हो गए है। श्रीलंका में भी एगो मौत के खबर है। पड़ोसी पाकिस्तान के हाल एकदम से बेहाल है। वहां स्वास्थ्यकर्मी सभे कोरोना मरीज के इलाज प्लास्टिक हाथ और मुंह में बांध के कर रहलन है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम भी ठीक ठाक न चल रहा है। गर्मी तो थोड़ बढ़ल है, बाकी आसमान में बदरी भी घुरमुड़ा रहा है। जहां तहां बारिश और आंधी भी चल रहा है। कोरोना से भाई बहन हर हाल में बच के रहते थे। कम से कम 2 हफ्ता तक अपन घर में बंद रहते। कोरोना के कौनो दवाई न है, बच के रहते, एकरा से बड़का और कोई दवाई न है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।